बाबा मुझे कबर ते अचो त रोइजो ज़रूर, छाकाणि त मां ॼाणां थो पीउ जी दिलि पत्थर जी न हूंदी आहे, पर घणो न रोइजो। ग़रीब ऐं परदेसी पुट जो पंहिंजे पीउ लाइ आख़िरी ख़त। बाबा, जॾहिं तव्हां हीउ ख़त पढ़ंदव शायदि मां अव्हां खां सवें मेल परे हुजां, या शायदि क़िस्मत मूंखे अहिड़े हंधि वठी वञे जितां वापसि अचणु मुमकिन न हुजे। अॼु बि मूंखे यादि आहे जॾहिं मां ॻोठ मां शहर रवानो थी रहियो हुअसि। तव्हां दरवाज़े वटि बीठा हुआ, तव्हांजे अखियुनि में ॻोढ़ा हुआ, पर तव्हां उन्हनि खे लिकाए फ़क़ति एतिरो चयो हो, पुट पंहिंजो ख़्यालु रखजांइ, असांजी फ़िक्र न कजांइ। बाबा, उन ॾींहं खां पोइ मूं हर राति पाण खे सम्झायो त मां अव्हां लाइ कमाए रहियो आहियां, अव्हां जी पोड़ाइप जो सहारो बणजंदुसि, पर हर ईंदड़ ॾींहुं मूंखां कुझु न कुझु खसे वरितो। मां परदेस में मज़दूरी कंदो रहियसि, सिज जी बाहि हेठि बि बीठो रहियसि, मींहं में बि पुसंदो रहियसि, पर क़िस्मत शायदि मुंहिंजे हथनि में रिज़्क़ बदिरां रुॻो फट लिखिया हुआ। बाबा, केतिरियूं रातियूं अहिड़ियूं गुज़रियूं जो मुंहिंजे खीसे में सिर्फ़ु एतिरा पैसा हुआ जो या त मानी खाई सघां या घर फ़ोन करे सघां। मां मानी छॾी तव्हां सां ॻाल्हाईंदो हुअसि। जॾहिं तव्हां फ़ोन ते चवंदा हुआ, पुट असां सभु ठीकु आहियूं, तूं पंहिंजे सिहत जो ख़्यालु रख, त मां हा बाबा चई फ़ोन बंदि करे छॾींदो हुअसि। पर हक़ीक़त उहा हुई त मां पाण बि बुखियो हुअसि ऐं अव्हां बि शायदि मूंखे हिमत ॾियण लाइ कूड़ ॻाल्हाईंदा हुआ। बाबा, मूं केतिरा ई भेरा पंहिंजे हथनि जे फटनि खे ॾिठो, पोइ तव्हांजा हथ यादि आया। फ़र्क़ु सिर्फ़ु एतिरो हो, मुंहिंजा हथ कुझु सालनि में फाटा हुआ, पर तव्हांजा हथ त सॼी उमिरि असां लाइ महिनत कंदे सख़्तु थी विया हुआ। बाबा, अव्हां जी पोड़ाइप मूंखे हर राति सुम्हणु न ॾींदी हुई। सोचींदो हुअसि, हाणे बाबा अॻु वांगुरु तेज़ न हली सघंदो, हाणे बाबा खे चश्मे जी ज़रूरत पवंदी हूंदी, हाणे बाबा जे वारनि में शायदि अछाण वधीक वधी वई हूंदी, ऐं मां हज़ारे मेल परे अव्हां जे हिकु सॾ ते बि हाज़िर न थी सघियसि। बाबा, ईदूं ईंदियूं रहियूं, हर ईद ते ॻोठ जा माण्हू पंहिंजनि पुटनि सां गॾु निमाज़ पढ़णु वेंदा हुया, ऐं तव्हां शायदि हर साल मस्जिद मां वापसि ईंदे ईंदे दरवाज़े ॾांहुं निहारींदा हुआ त शायदि अॼु मुंहिंजो परदेसी पुटु अची वञे, पर मां न आयसि। बाबा, मां न आयसि छाकाणि त ख़ाली हथनि सां तव्हांजे साम्हूं अचण जी हिमत न हुई। मूं सोचियो हो जॾहिं ईंदसि त अव्हां जे हथ में महिनत जी कमाई रखंदसि, पर क़िस्मत त हर दफ़े मुंहिंजा ख्वाब ई टोड़े छॾिया। बाबा, कॾहिं कॾहिं राति जो कम तां मोटंदे कंहिं कुंड में वेही रुअंदो हुअसि, न कंहिं दोस्त खे ॿुधायो, न कंहिं साथीअ खे, छाकाणि त मर्दनि खे रुअण जी इजाज़त केरु थो ॾे, पर दिलि त आख़िर दिलि आहे न बाबा। उहो बि कॾहिं कॾहिं पंहिंजे पीउ खे यादि करे टुटी पवंदी आहे। बाबा, जेकॾहिं कंहिं ॾींहुं अव्हां खे मुंहिंजी मौत जी ख़बर मिले त ख़ुदा जे वास्ते पाण खे ॾोहारी न सम्झजो। उहो न सोचिजो त जेकॾहिं मां पुट खे परदेस न मोकिलियां हा त शायदि अॼु हू मुंहिंजे भरिसां हुजे हा। न बाबा, ही क़िस्मत जा फ़ैसिला आहिनि। अव्हां त हमेशह मूं लाइ दुआऊं कयूं। जेकॾहिं मूंखां का कमी रहिजी वई हुजे, जेकॾहिं मां अव्हां जी उमेदुनि ते पूरो न लही सघियसि, जेकॾहिं अव्हां जी पोड़ाइप जो सहारो न बणिजी सघियसि, त पंहिंजे हिन मजबूर ऐं ग़रीब परदेसी पुट खे माफ़ करे छॾिजो। ऐं बाबा, मुंहिंजे क़बर ते अचो त रोइजो ज़रूर, छाकाणि त मां ॼाणां थो पीउ जी दिलि पत्थर जी न हूंदी आहे, पर घणो न रोइजो, छाकाणि त तव्हांजो हर ॻोड़ो मुंहिंजे रूह खे वधीक बेचैन कंदो। मुंहिंजे लाइ फ़क़ति हिकु दुआ कजांइ, या अल्लाह, मुंहिंजे पुट जूं सभु तकलीफ़ूं माफ़ कर ऐं खेसि पंहिंजे रहमत में जाइ अता कर। ऐं जेकॾहिं कॾहिं कंहिं ग़रीब परदेसी मज़दूर खे ॾिसो त सम्झजो शायदि मुंहिंजे
जहिड़ो ई को पुटु हूंदो जेको पंहिंजे पीउ जे चहिरे ते मुर्क आणण लाइ परदेस जे काढ़े में सड़ी रहियो आहे। बाबा, दुनिया में सभ खां वॾो ॾुख उहो न आहे त इंसानु ग़रीब हुजे, सभ खां वॾो ॾुख उहो आहे त पीउ पोड़ो थींदो रहे ऐं पुटु परदेस में बेवस बीठो रुगो फ़ोन ते उहो चवंदो रहे, बाबा बसि दुआ कजो, ईंदड़ महीने ज़रूरु ईंदसि, पर उहो ईंदड़ महीनो कॾहिं बि न अचे। अल्लाह हाफ़िज़ बाबा। पंहिंजे हिन ग़रीब परदेसी ऐं मजबूर पुट खे हमेशह लाइ माफ़ करे छॾिजो।